तैं भात खा डरे हो? तो तोरे संग नहीं खाए ना भात रे। मोर संग? हाँ? मोरे संग खाए हे तू। तो ये दे देखा संगवारी हो, मोर अम्मा ह मोर बर ये टमाटर हे अउ ये भांटा हरय, गोलेंदा भांटा। तो चटनी बनात हे मस्त। त एला गरम करे हवय आगी में, देख सकत हव पूरा भुंजा गे हे अउ इहू भुंजा गे हे। अउ मोर बर चटनी बनात हे अउ सब झन बर फेर मछरी रांधत हे ओती। त मोर बर मस्त एखर चटनी बनात हे अउ दार भात तो सुबह कुन के बचे हे। तो देखथन अभी भुंजात भाई अतका रात कन। साथ म एखर संग तरे वाला मिर्चा हवय, भरे वाले हरे, तरे वाले, भरे वाले जेन भी हे। तो अभी देख सकत हव चटनी बनत हे, धनिया मिर्चा नमक ला बूड़त हवय। अउ दही म धोए हमन, देखव संगवारी हो, पूरा भांटा करिया करिया हो गिस, निकल गिस हे। अभी टमाटर ला बुड़ोवत हवय ओही में, ओकर छिलका मन ला निकालही, आगी के आंच म सेकाए तेने मन ला। ओकर बाद फिर मस्त गुड़ के ओला यहाँ दे निकालत, देखव भाई ओकर छिलका मन। तो कोन कोन खाथव भाई बताहव कमेंट म, देखव मस्त गुड़ात हे। अउ ए साइड ला देखात हव सब झन आगी तापत देखव। तो देखो भाई, ठंड इतना ज्यादा है, मैं एक कपड़ा के ऊपर दूसरा कपड़ा पहने हव, देख सकत हव। अउ रात भी हो गए एंड बहुत ज्यादा आज खुशी होत हे, काबर कि हमर जेन चार्जर रहिस ना संगवारी हो, ओला हमन एक्सचेंज मतलब नया ले डरे हमन। तो अभी कल से ब्लॉग डेली डलही भाई, तो हमन थोड़ थोड़ खुशी होत हे, कल से ब्लॉग डेली डलही। तो अभी तो वीडियो नाइट में शूट करत हन एंड छोटे से वीडियो कल बर अपलोड कर देबो एंड कल से फिर नया ब्लॉग स्टार्ट करबो। तो अभी चलो दिखाथन भाई हमर घर में का का बनत हे आज खाए पिए। संगवारी हो, एक साइड हे तरे वाले भांटा, बोले तो तरे वाले, बोले तो भरता, बैगन के भरता अउ टमाटर के चटनी, अउ एक तरफ हे मछरी। अब दोनों में से कौन जीती बताहा भाई कमेंट में। पानी गरम होत हीटर में, मस्त हाथ पैर ल धो के सोबो, मतलब पिए बर भी हरे, ठंड के दिन गरम पानी पीना चाहिए भाई। एंड नाइट में सोए के टाइम बर अलग से अउ गरम करबो, काबर कि नींद नहीं परे ठंडा ठंडा में संगवारी हो। तेल डल चुके हे, रिफाइन तेल। और सबसे पहले डिब्बा से का चीज है, सरसों, हाँ सरसों। तो सबसे पहली तेल गरम होके वेट करत हन संगवारी हो। सब्जी, ये दे मोर खाना निकल भी गए हे, एखरे वेट हे। अउ पापा ला मछरी साग दे के आ गए हन संगवारी हो। अउ ये साइड तो अभी संगवारी हो जम्मो चीज, सब्बो चीज डल चुके हे। अभी बोले तो तलत हवय अम्मा ह, तलाए के बाद मस्त भाई बैगन के भरता खाबो। अही दे हमर भात तो कर जम गे हवय। जब तक तुझे। अउ इसने बनाथे, कइसे बनाथे वो डायरेक्ट करहिया म? हैं? डायरेक्ट करहिया म? हाँ, तही गुड़त रहे हाथ म। पीस के सिलौटी में पीस के खाथे। सिलौटी में पीस के हो? त दे म, त माधरी बनाथे तेन कइसे वाले? भूज के सब चीज डालथे, प्याज। मोर में प्याज नहीं डाले हे अम्मा। हैं? प्याज नहीं डाले। काबर हो? जीरा डाले। जीरा बस। त भात खा डरे हो? तो तोरे संग नहीं खाए भात रे। मोर संग? हाँ? मोरे संग खाए हे तू। मोर संग खाए भात? हाँ। मैं काखर थारी में खाए? कुतोरा। कुतोरा? कुतोरा। कामा खाए हे? कटोरा में। कटोरा में? भात खा डरे अम्मा।